सभे मगहिया भाई बहिन के बुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि विश्व में शांति के स्थापना के माध्यम है जो नीट पुनर्परीक्षा में लखीसराय से 9 गो स्कॉलर के पुलिस कैलक गिरफ्तार। बायोमेट्रिक एजेंसी के 7 कर्मी के भी हिरासत में ले गए। नीट में फर्जी पेपर भी बेचल गए। अब राष्ट्रीय राजमार्ग के किनारे 15 मीटर तक निर्माण पर रहा रोक। अब बिना टिकट रेल यात्रा पर जुर्माना सीधे दोगुना कैल जाए। स्कूल कॉलेज में अगला साल से पढ़ावल जाए जो मगही चौपाल कुर्था के मोतीपुर बाजार में आयोजित कैल गई, जेकरा में मगही के साहित्यकार के साथे मगही के जाने वालन लोग होलन बड़ी संख्या में शामिल। अमोनिया गैस के रिसाव से तमिलनाडु में 2 आदमी के मौत के खबर। 4 गो प्रोजेक्ट में कमीशन से रिसू सीरीज जुटौलक हल 83 करोड़ रुपया। ईरान न बनाता परमाणु बम। कतर में फ्रिज 6 अरब डॉलर भी ओकरा लौटावल जाए। पाकिस्तान के कराची में एगो अनियंत्रित कार 18 आदमी के रौंद देला। गाजा पर इजरायली हमला में 6 आदमी के है मौत के खबर। उन्हें रूस यूक्रेन के बीच लड़ाई है जारी। दंडीबाग गया जी में फिर से लूट के कोशिश कैल गई। अपाचे लवर गिरोह के 2 गो लुटेरा के साथे 4 गो बाइक भी पुलिस कैलक बरामद। जीविका कर्मी प्रियंका के जीटी रोड पर दुर्घटना में हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। श्रीलंका के खिलाफ वैभव सूर्यवंशी 11 गेंदा पर जोड़ दलन 50 रन। वो 29 गेंदा में बलवानन 94 रन। भारत ई मैच जीत लेलन। फीफा वर्ल्ड कप में क्यूरासियो के गोलकीपर एलोन रूम 15 बचाव करके रच दिलन इतिहास। टी20 महिला वर्ल्ड कप में इंग्लैंड स्कॉटलैंड के 38 रन से हरा दिया। फुटबॉल के 1000वां मैच में जापान ट्यूनेशिया के 4-0 से हरा दिया। भारत न्यूजीलैंड के 2-0 से हरा के जीत लेला नेशंस कप। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभी के बुलेटन काका के राम राम।